होरमारिन मसीह यीशु शहर गुचा नाम डंडी मेनोत। गुचा भैरो नाम होरमत कालोत पाप मार्जिन ती नाम कुटी मानो। गुचा भैरो नाम होरमत कालोत पाप मार्जिन ती नाम कुटी मानो। ई सुंदर डंडी खातिर बहुत बहुत धन्यवाद। और इन्ना एन औरंगोन नया अध्याय नू ओरमारिन एन स्वागत नन्दन। दरा एंग्है तरती ओरमारिन यीशु शहर धर्मेस की बड़ी चुन्हा और दया तुले अन्ती नाम इन्ना औरंगोन धर्मेस की कत्थन सिखरआ गे नाम बरआ ओंगदत। बरा इन्नन्ता नया अध्याय नू काना ती पहले नया पाठ अक्कुन सिखरना ती मुन्द की नाम धर्मेस कुशन बिनती ननोत। अना एंग्है चुन्हन ती निंदका मेरखन रऊ सवंग उयु धर्मे बबा होय। एम औरंगोन निंग्है छमे बरदम दरा निंग्है गुसन बरअर की निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम। एम गा पापी आलम, एम अपन अपन पाप अक्कुन मान होदम, एम्है ओर्मार ही पापा नीन छमा नना। इन्नता कत्थन सिखरआ गे निम्हा बोल दसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन एम अख़आ ओंगोम। नीन एंग्है संगे मना बंगय, निंग्है कत्थन एन पेश नना ओंगोम। इन्ना बहुत आलर अन्ती तपलिक नू रअनर, रोगे नू रअनर प्रभु, आर खतिर बिनती नन्दम, आर ही रोगे और दुखे बुन दूर नना। बहुत सारे आलर, बहुत सारे समस्या नू रअनर, आर संगे मना प्रभु, आर ही समस्या ती नीन छुटकारा चिआ। ई समय नू अन्ती औरंगोन ओर्मारिन निंग्है ख़ेक्खा नू सपते हुए, एन निंग्है ख़ेक्खा नू सपते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती नेदान मेना दरा निंग्है मेरख़ा राजी नू ग्रहण नना चिआ। आमीन। इन्ना ता जो है सुंदर पाठ रई, ई पाप की दुनिया नू अन्ती खेना, इस तरह से ई दुनिया नू जे कि पाप गही करनी जो कि खेअना बरई और इन्नन्ता जे कि ख्याल उइना गही कत्था नाम एरा ओंगदत। रोमी 5 गही 12 नू ई लेखा टूड़का रई, यदि निम्है गुसन बाइबल रई तो जो है पढ़आ ओंगदर। ई लेखा अन्ती एकाते अन्ती ओन्टे आलस ती पाप बरचा और पाप गही करने अन्ती खेअना बरचा, ई लेखा अन्ती खेअना जमा आलर नू फैलरा केरा, इन्दिरना का अन्ती जमर पाप नंजकर रअनर। इस तरह से रोमी 5 की 12 नू नाम पढ़आ ओंगदत, ओन्टे आलस ती अन्ती पाप बरचा एन्ने बअर केरी। यीशु मसीह अन्ती नम्है वकील हिकदस और नम्है मध्यस्थ नन्दस और ई लेखा अन्ती नाम अख़आ ओंगदत का यूहन्ना 1 अध्याय 1 ती 3 नू नाम पढ़दत, जो दे मुन्धा नू अन्ती धर्मेस गा बचन रहचस और आगे नाम पढ़दत का जो है ई ख़ेख़ेल मेर्ख़ान आसिम अन्ती बचन ती अन्ती ख़ेख़ेल मेर्ख़ा बनरा, इस तरह से नाम पढ़आ ओंगदत। और आगे चल के 14 पद नू नाम पढ़दत तो जो है अन्ती बचन अन्ती देह धारी मंजा एन्ने बअर की नाम पढ़आ ओंगदत। तो इस तरह से कोलोसी 1 की 16, इब्रानी 1 की 2 नू नाम पढ़आ ओंगदत। धर्मे बंगस अन्ती यीशुसी ओन्टे खास सम्मान प्रदान नन्दस और आसिन जे घोषणा नन्दस, आस्ती अन्ती दुनिया बुन जो है कमचस, और एका बारी अन्ती धर्मेस ई ख़ेख़ेलन मेर्ख़ान कमआ गे योजना कमआ लियस, आ बारी अन्ती लूसीफर आस अबुन धर्मेस शामिल मल नन्दस, आ ख़ने ती अन्ती शैतान अन्ती, जे कि लूसीफर एकदन बअदत, आद अन्ती यीशुस ती ईर्षा ननी। और एहे समय नू अन्ती झगड़ा मनी, लड़ाई मनी, और जो है शैतान, यानी कि लूसीफर अबुन अन्ती मेर्ख़ा ती अन्ती ई ख़ेख़ेल नू टिड़दस चिदस और ई ख़ेख़ेल नू बरअर किरी जे कि आदम और हवा बुन जो है धर्मेस कमचका रहचस, आरिन अन्ती नास नना गे आद जो है फैसला होई और शैतान अन्ती जे कि लूसीफर अन्ती कल्पना ननी का कोनो लेखा अन्ती ई ख़ेख़ेल ता आलारिन एन अन्ती ठगओन तो जो है धर्मेस ती विरोध ननोन तो जो है एन्ने ओन्टे उपाय मना ओंगी जे कि एम बछरआ ओंगोम एन्ने बअर किरी जो है लूसीफर उपाय ननी, और आद जो है ओन्टे उपाय योजना कमई इस तरह से नाम एरदत। और उत्पत्ति किताब 2 गही 16-17 नू नाम पढ़दत का जो है आदम और हवा बुन चिता बाचका रहचा का जो है नीम परीक्षा नू अमके डालआ। और इस तरह से आ समय नू अन्ती ई ख़ेख़ेल पूरा निर्दोष रहचा, कोई दोष मा रहचा और अन्ती स्पष्ट रूप से जो है ई लेखा नाम एरा ओंगदत और ई दुनिया नू अन्ती नाम ई ख़ेख़ेल नू ना पाप रहचा, ना खेअना रहचा और इस तरह से नाम एदेन बारी नू एरा ओंगदत। लेकिन आगे चइल के नाम एरदत के एकोर पाठ नू जे कि तनाव के बारे संसार ई ख़ेख़ेल अन्ती जैसे कि धर्मेस अन्ती ई ख़ेख़ेल अबुन कमचस और अब की अन्ती ई ख़ेख़ेल निष्कलंक रहचा, सिद्ध रहचा। उत्पत्ति 1 गही 31 नू नाम अख़दत का जो आदम और हवा गे ई खेअना के बारे जो है ज्ञान मा रहचा और इस तरह से अदन बारी नू अन्ती ओन्टे चेतावनी चिरकी रहचा। ई बटकी ता जमा ख़ाँचपान, जमा फारा बुन मोख़के, लेकिन ओन्टे फार जे कि भला और बुरा गही ज्ञान गही मन्नो रई, अइय्या ता फारा बुन अन्ती अमके मोख़ा एन्ने बअर की रई। अन्ती धर्मेस आदम और हवा बुन जो है चिताबाचकी रहचस, उत्पत्ति 2:16 और 17 नू नाम पढ़आ ओंगदर। और जो है धर्मेस अन्ती अबड़ार गे ओन्टे सिद्धांत, ओन्टे नियम जो है स्वतंत्रता चिच्चका रहचस, इच्छा आर गे चिच्चका रहचस, चुनने की शक्ति जो है आर गे चिच्चका रहचस, चुनाव नन्ना गही अबड़ार गे जो है स्वतंत्रता रहचा। इस तरह से जो है नाम एरदत का जो है धर्मेस अन्ती ई चेतावनी चिच्चका गही समय बाद नू अन्ती नाम एरदत शैतान इस पृथ्वी नू नेर गही रूप धारण ननर की अन्ती अदन बारी नू बरई और आ मन्नो नू अन्ती अरगी और आ मन्नो ता फारा बुन अन्ती बड़ा खुशी खुशी मोख़ी और जो मना नंजका फारा बुन मोख़ी एन्ने बअर की जो है बहिन एलेन जी व्हाइट जो है अपन पुस्तक नू लिखी। उत्पत्ति 1 ती 4 नू जे नाम पढ़दत, जे कि असन नाम एरा ओंगदत का जो है आदम, हवा जो है असन किस तरह से तर्क वितर्क ननी। अब तक जो है दुनिया नू पाप मा बरचकी रहचा और पाप के चलते मृत्यु ई दुनिया नू मा रहचा, अदी प्रमाण मा रहचा। दूसरा जे कि नेर्रे अन्ती वास्तव में जे कि मना नंजका फल अबुन मोख़ा लगिया और अदी अन्ती भरपूर आनंद होआ लगिया। तो हवा अन्ती ऐसे नना गे अन्ती आद अन्ती अपन अबुन रोकना चाहिए। और आगे बहुत जे कि नाम एरा ओंगदत जे कि दन बल्ला लगिया और जो है ओन्टे दुर्भाग्यवश जो है बीच नू अन्ती एक दूसरे की जो है विरोध नन्ते हुए नाम एरा ओंगदत का हवा अन्ती किस तरह से जे कि पहला जे कि आलर की जो है तर्क हमेशा आत्मिक मामला नू जो है मूल्यांकन नन्ना नू जो है सबसे सुरक्षित तरीका मा मनी। इस तरह से दूसरा नाम एरदत धर्मेस की वचन अन्ती आंतरिक और बेतुक लग्गी। इस तरह से जो नाम एरदत, लेकिन हमेशा धर्मेस की वचन अन्ती भरोसेमंद मनी। और तीसरा, ऐसी चीज़ जो है अपने आप अबुन बुरी या गलत नहीं है, लेकिन जो है धर्मेस आरिन जो है आज्ञाकारी मना गे जो है चुनआ गे रहचा। नमा गे अन्ती महसूस नन्ना चाहिए कि अदन के बारे में जो है हवा अनुभव ननालिया आ समय नू कि एकमात्र मामला मा रहचा। हर दिन जो है और हर पल जो है धर्मेस की वचन जे भी रहचा, आलर गे जो है लोकप्रिय मना ओंगो पहें, लेकिन नम्है आसपास नू जो कि संस्कृति और मोहक अपील जो है कि बीच नू निर्णय जरूरी होना रई। नमा गे जो है इन्ना दुनिया नू नाम एरदत, नमा गे जो है दुनिया नू बहुत सारे मनमोहक चीज रई, जो कि अति निर्णय ननर की अन्ती नमा गे चुनना नमा गे अति जरूरी रई। सोमवार ता पाठ नू नाम एरदत कि नेर गही द्वारा अन्ती धोखा चीरा। नाम उत्पत्ति 3:1 से 7 नू नाम पढ़दत, नेर्रे गा आ मन्न नू रहचा और नाम एरा ओंगदत का जो है असन हवा काली और अन्ती नेर्रे अन्ती कत्था कमई का जो है एन्देर ई धर्मेस अन्ती एन्ने बाचकादस का मन्नो ता फारा बुन अमके मोख़ा चेता और कुछ बाचकादस। आ बारी अन्ती हवा नेर्रे संगे कत्था कमई का जो है हाँ धर्मेस बाचकादस का ई भला बुरा गही मन्नो जो रई, आ मन्नो अमके ओसड़ा, अमके मोख़ा, नहीं तो खेओर कालोर, एन्ने बअर की रई अन्ती धर्मेस बाचकादस बअर की रई हवा अन्ती नेर्रे संगे कत्था कमई। आ बाकी नाम एरा ओंगदत, सैतान अन्ती धर्मेस की कत्था बओन खंडर करी, अदिन अन्ती स्पष्ट रूप से जोर चिअर करी, आद बई का उत्पत्ति 3 और 4 नू नाम अख़दत का नीम निश्चय मा खेओर एन्ने बअर करी ओन्टे बहुत कोहाँ झूठ जो कि असन सैतान जो कि हवा बओन बई। और असन अन्ती सैतान जो है अख़अर करी जो है अदिन बई और जो है धर्मेस मइय्याँ आरोप लगा बाचकर एके जो है और धोखेबाज की तर्क ई, एन्देर का ई फारन अबुन मोख़ोर होले अन्ती निम्है ज्ञान बढ़रओ और धर्मेस गही समान मनोर कालोर एन्ने बअर करी अन्ती सैतान झूठ बई उत्पत्ति 3 की 5 नू नाम अख़आ ओंगदत। और ई समय नू अन्ती हवा ही गही इच्छा आदिस कत्था कमई तो जो है आद अन्ती आस, आद सैतान तरा नतकरई और आगे चइल के नाम एरदत का जो कि सबसे पहले ईरी का जो है मोख़ना जोगे रई एन्ने बअर करी, ईद अच्छा रई एन्ने बअर करी, और ईद सुंदर रई एन्ने बअर करी, ख़न्नो गे अन्ती खुशी चिअना लेखा रई, और तीसरा तर्क जो है ज्ञान के लिए ईद चाहने योग्य रई एन्ने बअर करी निश्चित रूप से नेर्र गही बाचका कत्थन जो है मोख़ा गे अन्ती निश्चित तौर से जो है एन्ने तर्क रहचा। लेकिन जो है दुखे की कत्था यही किया जो उस कि जो है तर्क जो है नाम एरदत तो जो है पहला थिस्सलुनी 5 के 21 नू, लेकिन अदन की बटकिया नू जो है आदम और हवा गे दुखद अनुभव या प्रदर्शन ननी नाम एरा ओंगदत का जो है हवा अन्ती मोख़ी और जो है सैतान की कत्थन, सैतान की कत्थन नू जो है विश्वास ननी। मंगलवार तो पाठ नू तुम निश्चय न मरोगे, उत्पत्ति 3 के 41 नू, ये कितना झूठ जो है सैतान बई का निश्चय नीम मा खेओर एन्ने बअर करी। और ये झूठ इन्ना शक्तिशाली रई के जो है इन्ना दुनिया नू एरदत का जो है आत्मा अमर, जे कि ये झूठ इन्ना भी जो है दुनिया नू जो है फैलर करी। और ई झूठ ती जो है इन्ना मसीही आलर भी जो है इया जो है विश्वास नना, एन उन्दुल जो है ओन अड्डा जो है ओन्टे आलस जो है खेना मंजकी चा, और असन एन अन्ती ख़ज्ज चिआ गे केरकचकन, दफन किरिया नू एन केरकचकन, आ बाकी अन्ती कुछ आलर एन्ने बअलियर, कुछ महिलर अन्ती चींख़ा लगियर, तो ओन्टे आलस बअदस का नीम अमा चींख़ा, नीम अमा चींख़ा, नीम जो है इसकी आत्मा गे बिनती नना एन्ने बअर करी, जे कि आस बअलियस एंगा बड़ी दुखे लग्गिया। एन्देरना केचका ख़ोख़ा भी आत्मा अमर एन्ने अबड़ा नू जो विश्वास, लेकिन जो है ये सिद्धांत जो गलत रई। बाइबल इन्ना ने मा तेंगी आत्मा अमर की बारे ई जो झूठ के इन्ना जो है आलर खेनर तो संपूर्ण तौर से जो है मिट्टी नू मिलनर कानर एन्ने जो है बाइबल तेंगी का जो है अबड़ा खंदरअनर। इस तरह से ई शैतान की शुरू झूठ जो है एरा ओंगदत का किस तरह से जो है आगे बुधवार तो पाठ नू नाम एरदत पाप के परिणाम और पाप जब आ फार अबुन मोख़र तो जो है पाप के परिणाम नाम एरा ओंगदत उत्पत्ति 3:7 ती 19 और रोमी 5 ती 12, जे कि पाप के परिणाम इस दुनिया नू खेना बरचा और खेना नाम एरा ओंगदत तो जो है ओन्टे आदम और हवा ही जो है किया काना ही पतन ही जो है सबसे दुखद परिणाम नाम एरा ओंगदत के खेना, इस तरह से जो है आगे नाम एरदत का उत्पत्ति 3:8 एक मानव सामाजिक जो है मूल्यांकन मनी इस तरह से नाम एरा ओंगदत जो कि इस तरह से अदन की बगीचा जो है सुंदर रहचा और दुखद स्थान जो है बनिया रास्ते जो है धर्मेस अन्ती आरिन ओथरदा चिदस। एका बारी इबड़र जो है फारम नू मोख़र, आ बार की अन्ती इबड़र अपने आप जो है नंगा महसूस नन्नर और अबड़र जो है अतख़ा बओन अपन शरीर नू लपटअर की रई अबड़र नूख़नर। धर्मेस बरदस, आस ती आवाज नन्दस का एसन रअदर, लेकिन अबड़र बअनर एम गा नूख़कदम, एन्देर ना का, एन्देर ना नूख़कदर। धर्मेस अख़ते हुए भी मेन्दस का एन्देर ना नीम नूख़कर, नहीं, एम गा नंगा रअदम। लेकिन धर्मेस एदेन बारी ती जो है आरिन, आरी तुरंत गा खेअना मा मंजा, लेकिन जो है आगे नाम एरदत का खेअना जे कि धर्मेस आ बटकी ती, एदेन बटकी ती ओथरना ती पहले ओन्टे मेढ़ो बओन आस धर्मेस पिटदस, मेढ़ो ही खेअना बओन एरनर का कितना दुखे मनी, और आ मेढ़ो गही चपटा बओन ओथरअर की रई अन्ती, ईर गही अन्ती किचरी कमअर की रई, आस्तेक अन्ती अदन बारी ती उरखनर। भाई और बंगायो, इन्ना बहिनरो, धर्मेस अन्ती नमा गे आत्मिक कपड़ा चिच्चकदस, एन्ने मला, लेकिन जो है आत्मिक कपड़ा चिच्चकदस, इन्ना नमा गे जो है, एदेन बारी ती जो धर्मेस आत्मिक कपड़ा चिअर की रई आरिन ओथरस, इन्ना नमा गे भी जो आत्मिक कपड़ा चिच्चकदस। और इस तरह से जो है नाम एरा ओंगदत का पहला सुसमाचार जे कि अबड़र एदेन बारी ती उरखनर तो जो धर्मेस पहला सुसमाचार उत्पत्ति 3 गही 15 और 21 नू नाम पढ़आ ओंगदत का जो है, इसन नाम जब पढ़दत उत्पत्ति 3 गही 15 नू, तो जिसन बहुत सुंदर ये पहला सुसमाचार जो है धर्मेस आलर गे चिच्चकदस, इसन ई लेखा धर्मेस गही कत्था नू टूटकर ई। और निंग्है और ई स्त्री गही बंस नू अन्ती एन, ई बीच नू, ई दुयो झर गही बीच नू बैरी उत्पन्न ननोन और नीन, आद अन्ती निंग्है कुक्कुन आस गेंजओस और जो है नीन अन्ती आस गही एड़े बओन, खेड्डे बओन अन्ती नीन एन्देर नने, परमे एन्ने बअर की रई। तो जो है ये सुसमाचार नाम एरदत का जो है यीशु मसीह आगे चइल के बरओस और यीशुस जो है, यीशुसिन अन्ती क्रूस नू अरगोर, लेकिन जो है क्रूस ती उज्जा चोअर की रई अन्ती शैतान अबोन हराबाचका बेद्दस, शैतान गही कुक्कु अबोन अन्ती कुचलाचकस, यानी कि जो है शैतान गही मृत्यु जो कि निश्चित रई। अन्ती धर्मेस अन्ती ई पाप ती बछाबआ गे, दूसरी मृत्यु ती बछाबआ गे, ओन्टेम गोट्टा अपन ख़द्दासिन तइयस और आ ख़द्दस गही ई ख़ेख़ेल नू बरना ती अन्ती आस गही क्रूस नू अरगना ती अन्ती नाम बछरआ ओंगदत। ई खातिर अन्ती मसीही प्रतिज्ञा जो स्पष्ट रूप से नाम एरा ओंगदत उत्पत्ति 3 गही 21 नू नाम पढ़ओत तो हक इसन ई लेखा लिखकर ई। और धर्मेस अन्ती आदम और हवा गे जे अन्ती चमड़े गही अंगरखा कमअर की रई आर गे अन्ती अतअदा चिदस। इन्ना नमा गे भी जो है धर्मेस मृत्यु ती बछाबआ गे नमा गे अन्ती धार्मिक वस्तर चिच्चकदस। बरा नाम इन्ना धर्मेस गही धार्मिक वस्तर अबोन अत्तोत। इस तरह से जो है ई ख़ेख़ेल नू धर्मेस गही मना नंजका फार अबोन मोख़ना ती अन्ती पाप बरचा, पाप गही करने अन्ती खेअना बरचा और इस दुनिया नू खेअना और दुखे मना लगी। लेकिन इत्तुक भी धर्मेस बछाबआ गे जो है अपन ख़द्दसिन तइयस, आस गही खेअना और उज्जा चोअना चलते नाम अन्ती बछरआ ओंगदत। ओन्टे आलस गही चलते गा खेअना बरचा, लेकिन और ओन्टे आलस गही चलते उज्जना बरचा। बरा नाम इन्ना यीशुसिन धरओत और यीशुसिन धरना ती अन्ती नाम बछरआ ओंगोत और आ मल मुंजुरना राजी गे ओ ख़क्खा ओंगोत, जे कि पाप गही पहले धर्मेस आलारिन कमचकचस, आ मल मुंजुरना राजी नू अंड़सा ओंगोत। इन्ना धर्मेस ओर्मार गे आशीष चिदस नेकअन, ताकि यीशुसिन नाम धरआ ओंगोत। बरा अंत नू अन्ती नाम सिर झुकाबअर किरी धर्मेस गुसन बिनती ननोत। अना एंग्है चोन्हन ती निंदका धर्मे बाबा होय, इन्ना औरम होन निंग्है छमे बरदम, ओर्मा मिनुर गे नीन आत्मा ती निंदआ चिआ, ताकि निंग्है हेद्दे बरअर किरी, निंग्है मल मुंजुरना राजी धरआ खातिर अन्ती, ख़क्खा खातिर अन्ती एम निंगन गरहन नना ओंगोम। इन्ना ओर्मर गे पवित्र आत्मा ती भरपूरी चिआ प्रभु, ताकि निंग्है डहरे नू एका गे एमा गे सौंग चिआ, और मल मुंजुरना राजिन ख़क्खा ओंगोम। इन्ना औरम होन ओर्मा निंग्है ख़ेक्खन सोखते हुए, ई बिनती यीशुस गही नामे ती नेदम, मेनादन निंग्है मेर्ख़ा राजी नू गरनर चिआ। आमीन। धर्मेस इन्ना ओर्मर गे आशीष चिदस नेकअन और अगुवाई नन्दस नेकअन का आ राजी गही नाम भागी मना ओंगोत। ई सन्नी बचन नू ओर्मर गे धर्मेस आशीष चिदस नेकअन। आमीन।